हाँ माँ। रजनी। हाँ माँ। मैं ओड़े तन्ने घरां देखूं थी, तू आड़े आ रही है। माँ, यो गोबर सा पाथ दूं, पड़ा है उरे। फिर पाथ दिया, तू जाडा घणा हो रहा है। अरे सालू कोनी उठी थी के? माँ, मैंने तो थारी बाट देखी अर जदी मैं यहाँ आई हूँ, तम आए भी कोनी फिर। एक के आऊँ थी बेटी, उस तेरी ताई बाला ने तू जाणे है, राती जगा कर राख्या था। वो गीत गया तो हमने 12 बजे लग आए थे। फिर उसने बातां बातां में छेड़ ली उसकी, उसकी, तन्ने बेरा हंसी मजाक करे गए, 4 बजा दिए। अर फिर न्यू बोली आड़े ही सो जा, मैं तो ईब सूती उठ के आई हूँ। अर फिर मैं सोची मैं घरां ए पी लूंगी बाली चा तो मैं, ज्यां तो पूछूं थी। माँ, उरै आणे की के जरूरत थी? सालू तै बोल देंदी, वा दे देती चा बना के। ए, मैं तो सारा आंगण में रुक्के मारे, देख्या, कोई कोनी बोल्या। मैंने सोच्या वा तेरे गेल बिटोड़े में जा रही होगी। बिटोड़े में आ जा माँ, अर वाह, कदी भी नहीं हो सकदा यो काम तो। अर दिखेगी तो जद, जद वा उठी होगी। ए किमे नी बेटी, रल बैठ के कर लिया करो दोनों जणी। किमे वा कर ले, किमे तू, किमे मैं भी घणी बूढ़ी कोनी हो रही, मैं भी कर ली हूँ। अर लोगां का तो जलेवा हो जे, जो इनका काम सुथरा चालै है। माँ, रल बांट के तो मैं भी करना चाहूँ, पर वा कुछ भी काम का हाथ कोनी लगावे, ठीक है? Our new अच्छी बात कोनी होंदी है या कि आराम तै 12 बजे सो के उठो। ना बेटी, काम तो आदमी का कर्म हो है, अर जिसा बणे है करे है, न्यू तो मैं भी देखूं हूँ। फिर न्यू है तू किमे ज्यादा कर ले है, कोई बात कोनी, ठीक है? कोई नी माँ, इब तो भोली है, मैं तेरे ते क्या समझाऊं उसके बारे में। जिस दिन तन्ने दिख जाएगा ना अपने आप, उस दिन तेरे आपे समझ में आ जाएगी। ना बेटी, काम तो देख सारे आप आपके सारे करण लाग रहे हैं। Our new है ठा ले ताहला, फेर पाथ जी घाम लिकड़ेगा, जाडा है, ठा ले। ना माँ, मैं पाथ जाऊंगी, तू ना ठा, गोस्टे गास्टे फेर ले जाएंगे, आजा, चा पिया के मन्ने, अर फेर थोड़ा बहुत घर का करके फेर आ जाइए। चल माँ। रल बैठ के काम कर ले ना, उस वर्गी रीस कोनी होंदी, सारे न्यू ए सोचे। बैठ जा। बस तो बैठ माँ, मैं चा लाऊं बना के इतने। ए बैठ जा, चा तो तू ही बना के ले आओगी, तेरे धोरे देख मैं सालू ने समझाऊंगी, कहूंगी उसने। माँ। सालू ए, ए उरै आ बेटी, के करे, भीतरे है के? माँ, क्यों तड़के तड़क कलेश करवावे है? कलेश के होता, बैठ जा। हाँ माँ। बेटी, न्यू कहूँ थी। के बात है? उठ ली? हे माँ, मैं तो घणी देर उठी, तैयार होण लाग रही थी। के बेरा, मैं पहली आई थी, रुक्के राक्के मार के भीगी, रात जगह में जा रही थी, नहीं रात है, तन्ने के बेरा कोनी। हाँ, हाँ माँ, सुने तो मैंने भी थे रुक्के, पर मैं नहाण बड़ रही थी उस टाइम पे। हाँ बोलो, के काम हो गया था? वा तो बात ठीक है सालू तेरी, तू नहावै थी, नहाई धोई सुथरी भी लागे, लुगाइयां ने भी सुथरी लागे, आवे जावे, नई बहू है, फिर काम भी सुथरा लाग्या करे जो करे। न्यू है, काम करा अपना, अच्छा लागे लोगां ने। तो माँ, मैं काम करूँ तो हूँ, बैठी तो ना रहंदी कती। बैठदी तो कोनी बेटी, न्यू कहूँ, अपना काम है घणा, तू घर का कर ले, मैं घेर का कर ल्यूँ, या खेत में भी जावे, डांगरां का भी करे, हैं? एकली पे तो घणा हो जे बेटी। तो माँ, इब मन्ने इतनी समझ ना आई घर की, कौन सी चीज कड़े धरी है, के बनाना है, के किसने पसंद है, वो तो जीजी ने ही बेरा है। वो तो देखना पड़े है, ठीक है? जब मैं आई थी मुझे भी नहीं पता था, लेकिन मैंने अपनी जिम्मेदारी निभाई ना। मैं तेरे ऊपर सारी जिम्मेदारी कोनी गेरूं, लेकिन थोड़ा बहुता तो सांभ ले। हाँ, हाँ जीजी, लाग गया बेरा तो हमने भी कोनी। सांभ लेगी बेटी। देख ले माँ, जुबानी बेक हाथ की लग रही है इसके। जबान कड़ लाग रही, कहण तो लाग रही है कर लूंगी, जबान कोनी होया करे या। जवाब दिया है बात का। मैंने के कुछ कही बताइयो, ये तो बिना बात गरम होई रहे। ना बेटी, तेरी भी गलती कोनी, ठीक है, काम मिल बांट के कर लेंगी। वे तो हूँ मैं कि मैं थारे पर नहीं बनेगा, वो मैं कर दूंगी। काम तो माँ मैं अपने आप कर लूंगी, काम करने तो कोनी नाटू मैं, पहले भी कोनी नाटी थी और ना इब नाटू। पर बखत तै उठ के धोक धाक मार ले, जोत बत्ती कर ले, वो बहुत हो जा है। मेरे कमरे में के करूँ, तमने घणा बेरा है। कमरे में कौन जोत बत्ती लाया करे है? अच्छा, और कड़े मंदिर में जाऊं सवेरे सवेरे, गाम चीरदी? जिब कट्ठे में होया करे ना, तो जोत बत्ती बाहर ना लागे करे, कमरे में लागे। इनकी तो ये बात रवे है। ए, फिर कर लेगी, तने बता दिया भी कर लेगी, हाँ? ठीक है माँ, मैं तो चाह लाऊं बना के, मैं कोनी जिद सकदी इससे। जिदना है भी कोनी, जिदियो भी ना कदे, भूंडी लागो। न्यू घर पाट्या करे जिद जिदाइया में। माँ, तम इनके लक्षण देख लो, है इनके सुर तो बोलण आले। न्यू तो बेरा मन्ने, कर लेगी चाह तो, किमे नी बेटी, तेरे पर बने जिसा तू कर लिया कर। हाय माँ, मैं कितना काम तो करूँ हूँ, जबकि मन्ने काम करना ना था, तम दाऊ जाणो हो। मेरे बाबू ने ब्याह टाइम भी कही थी, पैसे की कसर छोड़ू ना, और मेरी छोरी पर काम इतना हो ना, फिर भी मैं करूँ हूँ जितना मेरे तो उससे ज्यादा। फिर मैं तने कद घणी न्यू कहूँ, तू करदी करदी कोनी। तो मन्ने कहण की जरूरत कोनी, ये तो पीछे ना छोड़ दे। कोनी, कहण दे, इसकी तो घणी सीरियस ना लिए। कहण जाएगी, इसकी कहण की आदत हो जा। भी सर पग ना फेरी जा, ठीक है, दबदबा में ना हूँ, है के इनके। मेरा बाबू ने किलम खरीद ले सारा खानदान ने। वा बात कोनी बेटी, फेर मन्ने तो ताम एक सी राखणी पड़ोगी बे। इब तू तकड़े घर की है, वा माड़े घर की, तो यो भेदभाव आड़े तो कोनी चाले। घर तो यो एक है, सासू तारी एक हूँ। लोग के कहेंगे, बडड़ी ने तो खाक में राखे, छोटनी ने लात गेल राखे। एक बात बताऊं माँ, अक्ल तो बाबू ने भी कम यूज कर राखी है। न्यू कहा करे, नाले की ईंट ठाकर चुबारे कै ला दी। न्यू के काम चालेगा, बदबू तो मारेगा वो। इब इनकी औकात तो कोनी थी खाट पे बिठाण की भी, अर तमने बिठा सर पे लिए। ए बेटी, न्यू कोनी कहा करें, फिर भी बहू है म्हारे घर की, अर इज्जत होया करे बहू तो घर की। बस माँ, मैं ज्यांते ना कहना चाहूँ थी तमने, मन्ने पक्का बेरा था तमने बुरा लगेगा। बुरा भले की कौन सी बात है इसमें, ठीक कहूँ हूँ मैं, न्यू थोड़ी न कहा करे हैं। अच्छा ठीक है, ईब कर दूंगी, बता दो के के काम बच रहा है। इब रह रहे होंगे वो बासण बूसण, गेल लाग के मंजवा लिए। मैं तने न्यू कोनी कहंदी, तू एकली लागी रहा कर। हाँ। वो लागे ना, उसके गेल करवा दिया कर थोड़ा बहुत। ठीक है, मैं जाऊँ। हाँ। देखो ना के के काम पड़ा है। बेरा नी किसा पाणी है, बाल जमा झरड़े झरड़े हो जाए। सुना है के? वो टोपी टापी लिया मेरी। ल्यो, सारा घर रेल बनाई रखा है। ल्यो टोपी, एक टोपी भी नहीं ले सकते अपने आप ते। अरे तू के काम आओगी फिर? के बात है, बहू ल्याए हो कि नौकरानी? नौकरानी कोनी होंदी। तो? बराबर का सहयोगी है तू मेरा, सहयोग करया कर। सहयोगी हूँ मैं, हैं? साची ले। तो और के? ना, तेरी माँ की सेवा तो मैं करूँ, हैं? तेरी भाभी की सेवा तो मैं करूँ, तेरा भाई की सेवा मैं करूँ, अर न्यू कह सहयोगी तेरी। क्या ना है, उनकी सेवा करण ना अधरंग मार रहा है, अपना करण लाग रहे सारा काम। बावले हो, करण लाग रहे। तेरी भाभी तो खाट पे तो पैर ना टेक the बे, अब छोटी तू है, मेरा टाइम मन्ने कराई, तू करेगी। इसी तो कोन थी भाभी, न्यू सींग जाम गया तो गलत है फिर तो। गलत कोनी, नखरा हो रहा है, बड़प्पन दिखावा है ना, अक मैं जेठानी हूँ। तो कोई बात कोनी। जी टीवी के सीरियल देख देख के बिगड़ रही है कती। तो वो सीरियल ना दिखाया करो, क्यों ढूंढ का नाश करो तम ही? माँ करे है, मैं थोड़ी करूँ हूँ। माँ तै तमने बात करनी पड़ेगी। आज सवेरे सवेरे न्यू बताओ, सवेरे थारा भी टिफिन पैक करना हो, इब ड्यूटी पे तम जाओ तो पहला मेरा काम है कि मैं थारी तैयारी करके दूँ। हाँ। ना, माँ ने सिखा ल्याई सवेरे सवेरे, बोली माँ या तो कमरे ते बाहर कोनी लिकड़दी, 4 बजे उठ के पूजा पाठ कोनी करदी, ये मन्ने यहाँ कान पड़वाओगी मेरे। देख। 4 बजे उठ के पूजा करां, मोड्डे हाँ आपां। मन्ने के बेरा इस बात का आपां के हाँ, आगली ते पूछवा चाहवे के है म्हारे ते। माँ ने न्यारी सिखावे से कि म्हारा सासू बहुआं का मन देगी पड़वा, फिर एकली राज करेगी। अरे तन्ने कोन बेरा, या घणी तेज है, अर माँ से भोली, वा जिद्दी इसकी बातां में आ जाए, तू थोड़ी मीठी बोल्या करिए, माँ तेरे कानी आ जाएगी, अर इसने अपने आप ला दी काम का यार। या तो मन्ने देखी है माँ की, भुरभुरे से स्वभाव की है, जो कान भरे उस तरह हो जैसे। तो जिद्दे देखो हूँ, इसका धोरै ज्यादा मौका ना मिलण दे इसने, तू गेल गेल रहा कर, ये कट्ठी बैठती दिखे ना, जिद्दे जाके न्यू कह दे, "माँ, फलाना काम है," या तू न्यू कह दी, "मेरी माँ का फोन आ रहा है," जिद्दे फोन कान कै ला लेगी, अर या उठ के जांदी रही उठ के। ठीक सही, देखो तम, मैं ना चाहूँ इस लुगाई ने तो। जे ज्यादातर या उसका माँ के धोरै लो रहेगी ना, तो तेरे भांडे खिंड धोणी आने कोन लगेगी। कड़े, कान ते भी भरने शुरू कर दिए, और ऊपर तो न्यू देखो ना, इसका न्यू मैं काम करूँ, तो हम रुपये नहीं खर्चते। घर कौन चला रहा? हम चला रहे होंगे। घर तो अपना तो चल रहा है। यो सामान भरा, मेरे बाबू ने भरया होगा, घर का खर्चा तम काढ दोगे। सारा मेरे ते लिकड़ा है, वो देख ले, 5-4 हजार रुपये की नौकरी ले, ससुरा न्यू नया मोटरसाइकिल लिया भाई। रेल नहीं चला दिया न्यू कह थारे। और बारणा के कहने लग गया, फिर माँ शर्म करनी पड़ेगी, नौकरी लाग रही हाँ, तो मैंने प्लेटिना कढवा दी बाइक। फिर तो पूछ तो लेंदे। तो मैंने न्यू सोचा यार, के पूछूं बात बात पर, न्यू कह भाई भी जमाए लुगाई का गुलाम हो गया। रहने दे फिर, थाने के शर्म आयो आपकी लुगाई का गुलाम रहे यार। तो कोई बात कोनी, 2000 रुपये किस्त है उसकी। 2000 पेड़ के लागे हैं के? पानी पे कोना चलता घर। तो आप देगा ही वो, इसे का खाता लगवा दिया मैंने। क्या हम देगा यो? वो बात से काले कागज करवाओगा, दिख गया ढंग। काले, एक भाई और भी तो लागा है मैंने। दो जगह तो नौकरी छोड़ ली इसने, तीसरी जगह दिहाड़ी करे भी हो। सच्ची ले? और के, 10 दिन में दे ले, तीन ठिकाने बदल लिए। और फिर भी ना टिक रहे लोग, लुगाई के चाहूं भगवान जाने। कुछ है कोनी है, इनकी तो नुआ खराब मट्टी करनी है। मैं बहुत औखा लग गया हूँ नौकरी, नहीं तो मेरे कोई हालात नहीं थे। इनका चक्कर में ना लेट हो जाओगे। ठीक से, आना तो मैं संभाल लूंगी, तुम अपनी ड्यूटी पे जाओ। लेट क्या, न्यू बता शाम ने के ल्याणा तेरी खातर। सुन ना ले, मैंने खुद ही बर्गर ले आई हूँ। अच्छा। ध्यान ते बर्गर ले आइयो, चीज बर्गर। ठीक है तो। ठीक से ना, और बाहर देने की जरूरत ना है, भीतर रख दियो। बाहर कोन देऊं मैं किसी ने भी। हाँ, रहने दे, भाभी के पल्लू का बंधना तू भी कसर ना छोड़ता। अरे यार, तू क्यों खामखाई अपने बीच में झगड़ा करने लग रही है? सीधा भीतर लेके आऊंगा बेडरूम में। हाँ, जा। सही बात बता गया ये तो। माँ ने काबू में राखूं और वो भी देख लूं, इसीलिए झगड़ा करके देख लूं। माँ जिसकी मेर लेवेगी, समझ लो पलड़ा उसे का भारी है। हाँ, वो भी माँ धोरै ऑप्शन भी के है, कमावां हम हाँ, रुपया म्हारे धोरै है, अन धोरै करेगी के नंगड़ा धोरै। ये तो खुद ढकनी में चून घालण ने हो रहे हैं। राखेंगे माँ ने घर ना कब्जा में। भाई। हाँ, बोल। ड्यूटी पे जावै है? ना भाई, खड्डे खोदण जाऊँ हूँ। यार, तन्नै दिखण लाग रहा, मैं तैयार होके ना ड्यूटी पे जाऊँगा इस टाइम पे। काम था एक थोड़ा। के काम था? 3000 रुपये दे। भाई, तेरा खर्चा मेरे को नहीं पटदा दिखदा। एक तो मोटरसाइकिल लेके दे दिया, 80,000 रुपये तो उसको लवा दिए तन्नै, और परसों चौथे इसकी सर्विस करा के लिया, और मैं भाई खाए नै ले रहा हूँ, ले काढ काढ दी जाऊँगा तन्नै। तो भाई, मैं के गलत चीज खातर मांगू हूँ? यो एक कोट रह रहा है और एक जोड़ी जूते ल्याणे हैं, जाडा इतना पड़ा है। तेरी गेल तो वा बण रही है भाई, साधन नै देख के पाँव भरी। इस कोट में आपां दोनों टाइम काट्या करदे, इब तू एकला पा रहा तो भी तेरा टाइम पास कोनी होंदा। माणस उरे तो मार खावै है, कमाई करे 1 रुपये की, खर्चा करे 1.5 का, कुकर काम चलेगा भाई? भाई, किसी बात करण लग गया तू? तो बोला, किसी बात करणा रे, नाजायज खर्चा करणा रे यार, रोज कितना होंगे भाई इतने रुपये? मन्नै के कर दिया? दारू मैं पींदा नी, कोई बैल मैं करदा नी, खेती का भी संभाल रहा हूँ, मरी पड़ी नौकरी भी करण लाग रहा हूँ। मेरी बात सुन ले, बैली की तो 40-50 रुपये की माल्टा मस्ती पी के नहीं हो जाए कस है, और तेरा तो भी कोनी खड्डा खुद्दा, तो 3000 तो ई मांगे है, 7000 रुपये उदन इसका गाड़िया, तू 80,000 बाइक का लगवा दिए, और यो घर की छुट मुट तेरी पुगदी ए कोनी। मन्नै खा दो भाई, मन्नै बेच लियो। ठीक सै भाई, टाल कर दे फिर, और क्या बता। और तेरे रुपये की जा है, उनकी कोई गिनती कोनी की। मन्नै 15,000 मिला भाई, 7000 बोली मिला है, तो उसमें घर का खर्चा। रे घर का खर्चा भले आदमी, चा चीनी तो मैं लेके आऊँ, तू और के लिया भाई। भाई, घर में और भी बतेरे खर्चे हो हैं। मेरी बात सुन लियो, 7000 बेरा कोन पाटै, कौन सा बड़ा लगड़ जे है। हाँ, तो फिर मन्नै 40,000 बोली मिले भाई, उनका भी कोन बेरा पड़ता कित जा हुए, और न्यारा बिजनेस कोनी मेरे धोरै। भाई, तेरे पर बना तो देख लिए। भाई, कोनी बना, एक भी ना कोनी बना, एक ठन्नी भी। अगले महीने दे देगा? अगले महीने भी देखूंगा यार, मन्नै भी तो कुछ करना होगा, मेरा भी पेट लाग रहा है भाई। ठीक सै, मैं माँ पे पूछ लूंगा। हाँ, माँ नै पूछ लियो, वा दे भी होगी खाए नै। और असल में तू उसे नै देंदा पाओ घर पिए। रजनी, के बात होगी? ना, कुछ कोनी। रे आँख्यां में पानी कहता है रे? किसी ने कही है कि मैं? ना, कौन क्या कहवे था? मेरी किस्मत खराब है, मैं किसी और पर क्या इल्जाम लगा दूं? तेरी किस्मत खराब है? इसा के हो गया? देख स्याणा, मेरी माँ ने नू सोची थी कि अच्छे घर में जागी, खुश रहेगी। पीछे तो मैंने गरीबी देखी है, और यहाँ भी मन्ने बहुत प्यार मिला, माँ ने बहुत प्यार कर दिया, तमने भी इज्जत तो रखी है। लेकिन जिब तै या छोटी बहू आई है, इसने मेरे तो रसोई में बड़न की भी चोर कर दी। अगर मैं कुछ बनाऊं भी ना, तो मेरे तै नू कह कि तन्ने बेरा भी है के भाव हो रही है। तो पागल, एक बात बता, रोणा धोणा तै इस चीज का कोई सोल्यूशन लिकड़ देगा? और मैं कहूँ भी किसने इब? तम किसी तै ना कहो, नी फिर इल्जाम मेरे पे आवेगा कि मैंने शिकायत लगाई है। ये शिकायत कोनी होया करती, ये घर में छोटी मोटी बात हो ना, उसने थोड़ा बहुत मतलब एडजस्ट करना भी सीख लो यार। किस घर में कोनी आंदी छोटी मोटी बात? इब इसे बात के ऊपर लड़ाई कर लो, और तो इसने ओड़े की ओड़े खत्म कर लो। और एक ने तो समझदारी तै काम लेना पड़ेगा, दोनों एक से हो जाओगे ना, तो घर का नाश हो जाएगा। मैं एडजस्ट करने में कोनी पीछे हटूं। अरे इब लग करण तो लग रही थी, लेकिन तम भी कोई ढंग की नौकरी देख लो ना, अच्छे पैसे कमाण लग जाओ, तो मेरे तै नू ताने कोनी मिले। मेरी नौकरी पर ताने मिले हैं? किसने के कही है, मन्ने बता। हाँ, आप खातर। नू कहवे कि तेरा धणी कितना कमावे है। नू कहा हम थारे खर्चे ठाण लग रहे हैं, हम तमने पालण लग रहे हैं। तो बावली, रोवे क्यों है? देख, मेरी बात सुन, इब मन्ने जिसी नौकरी मिल रही है, वा मैं करण लाग रहा हूँ। इब एक सेती तो बढ़िया नौकरी कई बार ना भी मिले। हाँ, इतना कर सकूँ मैं तेरे खातर, 2-2.5 हजार का कमरा लेके आपां बाहर रह सकां। पागल हो गए के तम? मैं बाहर जाऊंगी और माँ बाबू ने छोड़ के? कदे भी कोनी जाऊं, ठीक है? आज मैं माँ बाबू की सेवा नहीं करूंगी ना, तो कल ने म्हारी कौन करेगा फिर? तेरा भी कोई वो नहीं आंदा भाई भेद। तू एक ओड़ ने तो नू कह है भाई मन्ने तंग राखे हैं, दूसरी ओड़ ने नू कह है भाई माँ बाबू ने छोड़ के कोनी जाऊं। तो मन्ने माँ बाबू कोनी तंग राखे, माँ बाबू तो मन्ने अपनी बेटी ते भी ज्यादा प्यार करे। तो मेरी बात सुन, उरे रह ले, कोई दिक्कत कोनी। टेम के हिसाब ते सारी चीज ठीक हो जाएंगी। मैं कर लूंगा बात माँ ते, ठीक है? छोड़ो तम, कभी कभी दिल पै आ ही जावे बात। नी मैं रोज आप तै कुछ कहूँ। तो इसमें माड़ा मन करण आली कौन सी बात है, मन्नै नू बता। छोड़ो मेरी बात, इब तम नू बताओ, के काम था तमने? काम तो के होता, रोटी बना रखी हो तो घाल के ल्या दे। दूध भी ले आऊं थोड़ा सा? ना, लासी ले आइए। ठीक। कहवै तो ठीक ही है, घर में रहणा तो दूभर कर राख्या है। भाई भी बिना देख्या किस हिसाब तै बोला था, कर भी के इसका? कोई नी, मैं ही देखूंगा कोई ढंग की नौकरी, जदे बात बनेगी। इसा ताप चढ़्या है, उतरण का ही नाम कोनी लेंदा। मैं तो जमा ए, इसा तो कदे भी नी चढ़्या करदा ताप। गाम में दवाई ले लिया करदी, उतर ज्या करदा। ये काला तो बेरा नी के हो गया? क्यूकर चादर ताणी सूती सै? तन्नै के बेरा कोनी, ताप चढ़े कै दिन हो गए। चादर ताणी के मैं न्यू सोया करूं। तो ताप चढ़े है, दो दो बहू आ रही। हाँ, फेर बहू के डॉक्टर हैं अपणी, बहू आ रही। कोई ताता सीला रै, गोली रै। ताप ताता ठंडा का कोनी चढ़ रहा मेरा, ये तो बेरा नी क्यूकर चढ़्या है। अरे, इस गाम आला पर ले ली दवाई स्याणा, इब का तो उतरया भी कोनी। हैं? अर ताता ठंडा ही के बताऊं तन्नै। ये छोटनी नै तो करणा कोनी आंदा, कदे करेड़ा तो है कोनी, सूर तो है कोनी, के करवाऊं इस पै? आपनै ही कोनी करणा आंदा इसनै। तो इसनै इब सूर कदे आओगा? खींच के लिए कर इसनै। के खींच के ल्यूं? वा बड़नी है, बाड़े में जाओगी ओड़े रह लेगी, खेत में जाओगी ओड़े रह लेगी, हैं? वा भी इसका सरीका करण लागी, करूं के मैं? ये सरीका करे है ना, यान की कमी कोनी, या तेरी कमी सै। एक नै तो राखे तू काख में, अर एक गेली दुबायत करे सै, दोनों बहुआं नै बराबर राखे करे। दुबायत राखण की सुण ले, वा बड़नी ल्याई के थी? कुछ भी तो कोनी ल्याई थी, न्यूए ब्याह ली आपां तो, हैं? अर या छोटी, इसका बाबू नै इतना धन दिया, ठोक दिया सब किमे, कुकर करेगी या काम? कोनी करे या। तू जितनी बड्डी होंदी जा है ना, उतनी तेरी बुद्धि खराब होंदी जा सै। यो धन तो लोगां नै दो दिन दिख गया, धन तै के हो सै? धन लियाई थी, काम कोनी करे के? कोनी करे, तू उनका देख ले, धर्मवीर होर का। न्यू ए हवा बहू, बड़नी ल्याई थी उनका धन, सारयां नै न्यू आंगली पर नचाए राखा है। तो फिर वो धन के काम आया? आंगली पर नाचांगे के इब? ना तो फौज में जा रहा, तू भी कह दिया करे, तू भी सुसरा लागे उनका, तेरा कोनी थोड़ा बहुत भाई, यो काम कर लिया करो, यो कर लिया करो, सारे मेरे पे छोड़ दिया। अरे नहीं तो कहूँ तेरी बुद्धि खराब होगी, बहुआं नै मैं समझाऊंगा के? अच्छा, मेरी तो बुद्धि खराब हो रही, तन्नै बुद्धि खराब लागेगी बे। तो बहुआं नै मैं कहूंगा। मेरे के लगाना माथा ना मार, मेरी तो आगे आसंग कोनी और बीपी ये उनमें भेदभाव तू ही तो करे सै, या घणा ल्याई, या थोड़ा ल्याई। ये तो सब नै दिखा है। रे दिखणा के होता? सब नै दिखा। गाम आळ्यां नै कोनी दिखदा? वा के ल्याई थी, या के ल्याई है। फिर उस धन नै सिर पर धर के नाचां के, कामे नहीं करेगी तो। तू ही गया था, फोर व्हीलर भर के, ठाडा भर के लिया था, नाट जांदा उसका बाबू ना, हमने तो कल्ली छोरी चाहिए। हम ही कद मांग के लिया था। हाँ, जब तो तू भी आड़े सोफे धर दे और आड़े बेड और आड़े फ्रिज, राजी तो सारे होए थे धन लेके ना। तू ये बात ना कहे करे, समझ गई? वो बड़नी ने तैं तो वो करे सै। ना, बड़नी ने मैं क्या करूँ हूँ? बतेरी बेटी बेटी राख्या कर दी। बता, उस आला धन के काम आया? वो बड़नी कितना धंधा फूके सै? बतेरी बेटी बेटी करूँ, बतेरा खुआऊँ प्याऊँ, घर तै उड़ाऊँ पराऊँ। इब वा करे है काम में। तू ये बात ना करे करे, तू नू बता, या धन ल्याई सै इसका काम आओगा, बड़नी बहू का के काम आओगा? वा काम तो करवावेगी बराबर का। तू चाहे किमे कह, धन आला तो चौधर करेगा घर में, हैं? रह्या अपना, अपना तो आधा आधा बांट के दे द्यांगे, वा बांट के कोन देगी इसने, सुन गया? तू नू कहे ना वा घणा ल्याई सै, टूम ल्याई सै तो आपकी पहरे सै, और कोई टीवी रै और रै, बेड ले रही तो आपके आप बरते, बता वा बड़नी उसका के बरते सै? बरते क्या तो कोनी, सबे किमे बरते है, छोड़ के है। और तो उसके सामान वा क्यों बरतेगी? सारा ही बरते स्याणा घर में चीज होड़ी, कौन छोड़ा है? तो घर में तो खाट पीढ़ी तो फिर वो मेरी भी ले आवड़ी सै, वा के हुआ, बू बरतदी कोनी। अपना कोनी, बहुआं का अलग बात हो है। बहू अलग कड़ तै आगी? अलग न्यारे न्यारे गामां की हैं, न्यारे न्यारे ब्याह के ले आए। और ये सीर की हैं, बेबे बेबे होंदी तो के मन खटा भी जांदी। अरे तो बेबे घर ही आए पास तो सारे एक हो गए। मन्नै कोनी बेरा, मन्नै तो तेरे तै कह दिया, इब ये ठीक रहण के इनके लिए। या बात मेरे जच तो गई, उनका मन नहीं पटेगा न तो तू पाड़ देगी। मैं क्या भी पड़वाऊंगी, मैं तो एक राखण में राजी हूँ, अपना घर मैं ही पड़वाऊंगी के। तू बातें इसी इसी करे सै। मैं के इनकी कोई दुश्मन आ रही हो अड़े, बात इसी करे है। किसी बात कर दी, तन्ने के बेरा? तू भेदभाव करण लाग री रे। तू तो सवेरे का तो खेत में लिकड़ जे, चाहे तासां पे बैठ जे, घरां तो आओगा रोटी खाण, चा पीण, रात नै बैठकड़ी में पड़ जे। मन्ने बेरा है के चाल रहा घर में। ना आड़े गोबर गिरवाण लाग जा तन्ने मैं गेली। गोबर? तो माणसां आले काम माणस करेंगे। और सारा उलझेड़ा इस लुगाई पे छोड़ दिया, हैं? तो इब घर बिदगी तो लुगाई ए संभालेगी। ये भी आधी आधी लुगाई हो रही है, ये भी किमे समझ ले। अरे तो तू बड्डी सै, तू समझा। समझा दूंगी। भेदभाव नहीं करे करें। मैं फिर मेरे पे छोड़ा है भेदभाव है। मैं कोनी भेदभाव करदी, आपका मन में आप सोच रही है, उसने भी बेरा है, तू किमे कोनी ल्याई थी, उसने बेरा है, मैं सब किमे ल्याई तो हूँ। समझा के खत्म करियो। मैं तो घणी ए समझा दूं, मानने भी कोई मेरी। मानने भी, मान जाएंगे। कोनी मानने लाग रहा मेरी, वो बहू तो जद मानेंगी ना, मेरे ऊपर छोड़ दे बात। मानने वाली बात करेगी जिद मानूंगा, इसी इसी बात क्यूकर मानूंगा तेरी? मानने वाली मेरी एक भी कोनी है। ना, ये मानने वाली कोनी। घर आड़े लग न्यू आ गया, मैं तेरी मानन लाग रही, तू क्यां तै कोनी माने? यो घर आड़े ताई न्यू ही कोनी आया, किमे तो तू एक थी और मेरी माँ स्याणी थी, तेरे लिए जू न्यू कोनी बांडे करदी। तेरी माँ स्याणी थी ना, तो बावली मैं भी कोनी थी, बाहर गेड़ के मैं भी कोनी आया करदी। अर या तो बात साची है, कितना ए किमे कर ल्यो, माणस ने तो दिखे ही कोनी। अरे लुगाई किमे क्यों कर ल्यो, दिखे क्यों कोनी? माणसां ने देखे कदे न्यू घुलदे, थारी लुगाइयां की चुटली पाटे सै। अच्छा, लुगाइयां की क्यूकर चुटली पाटे है? एक तो सिर पे का बोले जाए अर एक सुने जाए, चुटली तो फिर पाटेंगी। मैं तेरी क्यूकर मान लूं? ये बडणी बू कदे बोलदी भी कोन सुणा, इतनी संस्कारी सै, अर तू उसका फेर न्यू ही कह सै। उसके संस्कारां का जद बेरा पाटा री, रल मिल के रहवै रे, या दूसरी आंदे लागी होगी दाइये बांधण नै। संस्कारी तने। तू के मानना सै, तू न्यू ही रहण जोगी सै, पड़ी रह। अर तू इस घर न पाड़ की मानना की रोवेगी एक दिन। तू नू मेरे लेगा नहीं, तू जरूर रुआ देगा मन्ने। संस्कारी है, संस्कारां का तो जद बेरा पटे रे। डंगर तो बाहर बांधी है, देखूं उसतै कह गई थी कि साफ कर दिए, करा के नहीं। उरे तो इन्हें कुछ भी साफ कोनी करे मन लगा। ना पानी का। सालू, ए सालू, सालू ए। के बात है? क्यूकर नै सर पै ठा री है? तेरे तै क्या कह गई थी मैं? मैंने कहा सफाई कर दी है, मैं बाहर डंगर बांध गई ना, नुहा का ही है। तू तो सवेरे भौंकण लागे, तेरे के के सुणूं मैं? यो ए काम सै मन्ने। तेरे बोलण की अकल है नहीं है तने? अच्छा, शुरुआत खुद करे है, अर आस मन्ने राखे कि मैं बोलण की अकल लूंगी। मन्ने शुरुआत में के कह दिया तेरे तै? यही तो बात बोली थी मैंने, कहा तो सफाई कर दिए, देखी किस तरह सारा खिंडा पड़ा है यू। एक बात बताऊं, ना ही तो तू मेरी माँ और ना ही मेरी सासू। जेठानी है, जेठानी बन कर हुक्म चलाने की जरूरत ना सै। जब पड़ा दिखे तो तू कर ले। यार, तेरी तो हद ही हो रही है, एक तो चोरी, ऊपर तै सीना जोरी। अच्छा, जिनका खुद का ढकनी में चून घल रहा है, वह भी चोरी की बात करें हैं के? है के तेरे धोरै जो इतनी लंबी जबान चलावे है? मरे टुकड़ा पे पल रही है, पली रह बोल बाली। अच्छा। अर किसे ने साची ए कही है, हाथ नू नहीं, नू होना चाहिए, जो तेरा कदे ना होना। एक बात बताऊं तने मैं, इस पैसे का घमंड ना इतना ना करे, यो धरती पे ही धरा रह जाएगा जब तो मौत मरेगी। अच्छा, ना घमंड मारे है, कमाया सै, ठीक सै, हाड़ काले करे अगला, सुबेरे लिकड़े शाम ती ताई ढाल ना ठठेरा की ढाल। म्हारा तो वो करदा ही कोनी कुछ, है नी? करे है के, आपके घर का गुदड़ी करे है वो। खेतां में तू पानी दे के आवा जाके, तू कर के आवा खेतां का जाके। बाबू के करे फिर? खेतां का देखी, खेत कमाऊ तू। एक तेरी लाली लिपस्टिक उतरे कोनी, कमाओगी या खेत? तू ना जबान कम छेत्या कर, ठीक है? मैंने सिर्फ तेरे ते काम करने की कही है, तुझे फालतू लेक्चर कोन दिए। मैं जबान जबान नहीं, आदमी भी छेद दिया करूं, ठीक सै, लिमिट में रह के बात करे। घणे तीन पांच करने की जरूरत ना सै। अच्छा, काम तू कोनी करदी और तीन पांच भी मैं ही करूँ हूँ। छोटी है ना, छोटी बन कर रो। ओहो बडगर, डटिए मखा, बड्डे तो बड़ पीपल भी हो हैं, जो धोक मार लियूं तेरी फेर मैं। देखी गुण तो कोनी क्या है जोगे, हांडे धणी बीर ही टूक मांगते। धोक तो के मारेगी तो, पहले अपने घर का काम ही कर लिया कर। मैंने काम करना है क्यों खुद? तू नू बता, तम डिगो, एक नौकर रखूंगी थारी जगह पे, आप करेगा पूरा काम। अगर बड़ों की इज्जत कर ले ना। मैं ताप में तो उठ के आई हूँ, सारा गाम ना सुनन लाग रही हो तामे भौंकदी। माँ, थारे तो ताप पे चढ़ी, मेरे तो टाइफाइड करना हो रही है लुगाई। भाई, बहू तो सबकै आ री, फिर थारे तो तले तले। इसका तो वो ही काम है ना कि ऊंची सब तै ऊंची, सवेरे लागे झ्या झ्या करने, काम तो के करे है? माँ, मेरी गलती बता के है? डंगर बांध के आई हूँ ना, नुहा के आई मैं, इस तै मैं नू कह गई थी, मैं कहा उरते साफ कर दिए। गलती थारी या है, गाम ने सुनाण लाग रही हो सवेरे सवेरे। तो इस दोनों की लुगाई की मैं ना सुनूं माँ, ठीक सै? तो करणा ही है, चुपकी कोनी करया जांदा। भीतर का करे आई, इब देखिए, यो गू को बैठाऊंगी के मैं? के करे भीतर का? सारा काम मैं निमटा के गई थी, सिर्फ बारी बारी रह रही थी काढ़नी। फिर जब इतनी कमावणी तो यो भी कर लिया, इसका भी ला दे राग तू। दिखा, इनकी क्यूकर चाले जबान, जब चुप होंदी हो, न्यू कोनी भाई थारी सासू भी खड़ी है धोरै, तब माँ, चुप हो जाओ। जब बे मन्ने न्यू कह दे मैं बड्डी हूँ, तू छोटी है, बता या किसी तेरे जिंदा होंदी है, मन्ने क्यूकर कह सके ये बात? आई बड्डी छोटी की के डाक रै, तू तो आप पागले है। तन्ने न्यू अकल कोनी। चल इसका तो गेल भी कोनी करियोड़ा। अर भाई तो आस्ता आस्ता आप कर लेगी। अर इतने ल्यावे है रपिये, पुलिस में लाग रहा है, न्यो का खा ले, न्यो का। तन्ने अकल कोनी। सही बात है माँ। हाँ। यही तो बात है ना कि तन्ने आज तक इसे कदे कुछ काम करने को कोनी कह्या। ले, तेरे आंखों पे भी ना इसने तो। फिर मेरे पे करवाओगी के बुढ़ापा में? मैं तेरे पे कोनी करवाऊं, लेकिन जो पैसे की पट्टी तेरे आंखां पे चढ़ण लग रही ना, या माड़ी है। पैसे की पट्टी किसका कोनी इस दुनिया में? मन्ने न्यू बता, जिसका पैसा उसका सब किमे है, उसकी इज्जत भी है, उसका सब किमे है। ए माँ, नंगड़ के जाणे इस बात ने। ए वाह, इसने समझाऊं हूँ, खल खाई नी, बड़ाई नी, इसने के बेरा पीसा के हो है। यो मैं इसा मुंह के बनाओ सै, नू मुंह बनाई काम ना चले, धंधा पीट ले, आई समझ में आ गयो के? अरे माँ, दोबारा मन्ने काम की कह दी ने, अच्छी नहीं रहेगी, मैं भर दूंगी इसकी सोड़सी। सही कह बेबे। अरे माँ, या बात तो भी सही कहवे है, नौकरी नौकरी का फर्क होवे है, अर वा बात तो दिखाणी लग रही है मेरे ते। आ गई तेरे समझ में, जाके धंधा कर ले, चल। ना, क्या न करेगी, खड़े करेगी म्हारा सर में या। दिमाग खा लिया। नखरा देख लिया, देख करोड़ा का नखरा दिखावा है। ये सारा काम सीख गया है, खाणा और गिरकाणा। आई थी नी, जद वो पहर के आई थी 1.5 साला सूट, इब इसने बात आण लागी, तेरा पाछे किमे घणी आण लागी। या तो बात कहना चाहूँ थी माँ, पैर की धूल ना पैरां में रखनी चाहिए। तो ठीक भी सै। खैंच के लिया कर इसने। तम भी टिक्का काटण दोगे उस धूल का। ए टिक्का के, मैं नी सोचूं थी, गेले तो किमे देख्या ए कोन था, किमे नी। ओढ़ पहर लेगी, म्हारे सुथरी लागेगी, जमाए सिर पे बैठ गई। इन्हें समझा के रखो। अर इब करे रीस तेरी, तेरी के रीस कर लेगी बेबे या? पूरी कोशिश कर रही है। हाँ। अर माँ, काम का हाथ ना लगांदी, के करा, मैं करूँ, मैं करूँ, सारा पड़्या रह जिद्दी में। ए मन्ने बेरा है, जिसा करे है। फिर हाथ तो भी ना लाइए, आप करेगी या। बावली हूँ मैं, हाँ। इसका काम करूंगी। ठीक है, जाके सीख ले, हीटर ला लिए। कदे ओड़ा धूमा में आँख फुड़ा ले। ला, इस बडणी ने जमाए न्यू हो गया, जणु मेरी ए चौधर होगी। न्यू कोन बेरा तेरे तो इब चांदी के पैर हैं। मन्ने कोनी इसी सुहांदी इब गरीबी। सुमित। हाँ भाई। तन्ने बेरा रामफल होरां का के रोला चलण ला रहा है? भाई, लड़ाई तो तकड़ी हुई है उनका कल। अरे माणस मर जांदे यार। अच्छा। और? के बात पर लड़ाई होगी उनकी? जमीन पे दो भाई थे, वे आपस में कुत्तक बजाण ला रहे हैं। अच्छा रे। जमाना देख्या भाई, इस तरह तड़ा तड़े। मन्ने तो सुनी थी भाई, उनको तो गाड़ी घणी आ रही थी कल। के ज्ञान भाई हो? बढ़िया भाई, तू सुना। बस ठीक सै भाई। कड़ा ईद का चांद हो रहा है, दिखदा ही कोन तू। ना रे, उरे रवां है, जाण ना कित जावां थे। बेरा नी भाई, धोरे तो आंदा ही कोनी। भाई, आण आली बात तो नू है सुमित। हाँ। सवेर ने फैक्ट्री में बिक ज्या है, शाम ने 6 बजे छोटे हैं, आए बाद में फिर खेत में टेम ही कोन लगदा। भाई, या बात तो ठीक कहा है, खेत आला भी देखना पड़ा है। भाई, सारी देखनी पड़ा है। ये वो छोटना भाई है, वो तो बढ़िया पोस्ट पर लाग रहा है। ये उसने तो कहवां ऊपर चाल भाई खेत में। वो तो सही भाई। हाँ। और सुना दे। ठीक सब है, दया है थारे वर्गे भाइयां की। घर परिवार ठीक चल रहा होगा? हाँ, जमा ठीक है। ताम ही बताओ। भाई, बढ़िया काम चल रहा है। अच्छा, फिर मैं एक काम आया था यार। बता, के काम है भाई? भाई, ताम तो बढ़िया पोस्ट पर लग रहे हो, उसमें सुजुकी वाली कंपनी में मेरा भी करवा दे। उरा वाली तनख्वाह में काम कोन चलता भाई। भाई, क्यों मजे ले यार म्हारे? थारे के कमी है? भाई, इसमें मजे वाली के बात है? देख, भाई की नौकरी अपनी जगह पे है, काम तो मन्ने भी करना पड़ेगा। तो मजे नहीं लेने लग रहा यार, भाई तेरा बड़े पोस्ट पे है और तन्ने काम करने की जरूरत है, अच्छी जमीन आने लग रही। भाई, नू स्वाद ना लेओ भाई। कह दिया करे रे चंद्रपाल, भाई अगर बढ़िया पोस्ट पे है ना और बढ़िया तनख्वाह लेवे है, तो वो आप खातर लेवे है, दूसरे ने कोई कोन दे। ताम के न्यारे न्यारे हो भाई, जो या बात कहने लग रहा है? घर में तो थारा ही आवे है। मैं बताऊं तन्ने चंद्रपाल, न्यारे वाली बात तो या है, जब तक ये बन्नो नहीं आंदी है ना, इतना भाई भाइयां का प्यार रहे है। और जिस दिन ये आ जाए ना घर में, भाई भाई का दुश्मन बन जाए है। या बात तो तू ठीक हो भाई। या ये बात, चलो भाई, वैकेंसी तो लिकड़ रही है, और तू तेरे कागज दे दिए, ऑफिसर के बात कर लूंगा मैं। ठीक सै तो भाई, कागज तो मैं आज पहुंचा दूंगा शाम नै थारे धोरै। अर देख लियो, किसे गरीब का भला हो जाए तो। कमाल की बात करे यार प्रदीप, या बात कहने की है के? दोस्त है तू म्हारा। जदे आस करके आया हूँ थारे धोरै, क्योंकि भाई मन्नै देख लिया, कोनी होंदा गुजारा। अरे कोई बात कोनी यार, जब तक हम बैठे कोई दिक्कत ना माने। अरे दोस्त क्यों, भाई सा यार, आप ही आपसरी में बात नहीं बतावांगे तो कौन बतावेगा? सही कहे भाई सुमित, या बात है। और के, तू चिंता ना करे, पक्के लगवावांगे तन्नै। ठीक सै तो भाई। हाँ। मैं थारे धोरै कागज ले आऊंगा शाम नै। ठीक सै भाई। अरे मैं चालूं हूँ, खेत में भी जाना है भाई। जरूरी है। कोई नहीं, वो भी। जा या, खेत भी संभाल ले भाई। ठीक सै भाई। ठीक है। ठीक है भाई, हैं? ठीक है भाई। देख यार, इसी सी बात भी हो जाया करे के घर में। भाई, बुरा वक्त आवै नी, जद लोग देख्या करदा के हो रहा है। या बात तो है भाई। हाँ। ले, उठा, पी ले। पी ले भाई। माँ, तेरी माँ, दिखदे कोनी घर में। के बात है? कड़े माँ, माँ, मिमियांदे जाओ हो? अरे बात तो बहुत बढ़िया है, सुनेगी तो राजी हो जाएगी। अच्छा, इसी के हो गया? मेरा प्रमोशन हो गया। हैं? और के? अरे प्रमोशन हो गया ना, तो शिफ्ट भी होवांगे दूसरी जगह पे। हाँ, ट्रांसफर तो होएगा। अच्छा, नू बता फिर, मिठाई ल्यांदे किमे है? अरे बाहर वाली मिठाइयां में के धरया, कुछ है कोनी, रोज छापे मारां, डुप्लीकेट सामान पावै है। रुको एक मिनट, गैस चला के आ रही हूँ। अच्छा, थारी माँ कड़े दिखी कोनी के तमने? मैंने तो चार रुक्के मार लिए, माँ तो बोलै ही कोनी। मन्ने लागे भरण जा रही है। तो कोई बात ना, अपना देसी घी धरया है, मालपूड़े तार ले तू। मिठाई तो मैं बना दूंगी, पर एक बात मेरी भी सुन लो, इब ट्रांसफर होगा ना थारा, मैं आड़े ना रहूं, मैं भी गेल चालूंगी। तन्ने तो गेल लेके जाऊंगा, आड़े कोनी छोड़ूं, ओड़े मेरा जी कोन लागे फिर। थारी माँ पक्का नाटेगी, देख लियो बात करते ही। आहो, माँ ने तो मैं अपने आप समझा दूंगा मैं। तू नू बता, ओड़े रोटी कौन पोवैगा? हाँ, जब्बे तो। कैंटीन में तो इसी आवैं हैं, कोई मजा ना आंदा रोटियां में, मैं तो आधे भूखा रहूं हूँ। और भी इस कूड़े गेल मेरा जी ना लागे, मैं ना रहंदी आड़े। तो यहाँ पे दुबड़ी पाड़ी जाएंगे आड़े खेतां में, अपन रहना ही कोनी जी। शहर में रहवांगे अपने। अरे एक बात और, प्रमोशन हो गया, तनख्वाह बध जाएगी और ओड़े आला खर्चा ऊपर के ऊपर जाएगा। हाँ, अर नू बताओ ये बे, अर अणके रोज नू कोन रहेगा, आज हमने नू लेना, आज हमने लेना, करेंगे अर खाओगे अपना, हमें ठेका ना फिर इनका। 4-5 दिन में फोन करया करांगे राजी खुशी की पूछण खातर। अर आड़े तो ले हाँ जिदे लतड़े पाड़न हो जाए, एक तो उनको बाहर लिकड़दे कोन छोड़े। परसों उड़े गाल में खड़्या था मैं, 2 मिनट खड़्या होगा मेरा दोस्त धोरै, इतनी बार बेरा कित तै टप गया बाइक लेके। ले भाई, 200 रुपये दे दे, तेल घलवाणा है। अरे माँ, मैं नहीं मिलूं तो फिर इसमें कड़े तै फूक कर तू। अव्वल दर्जे के भिखारी हो रहे हैं। पैंडा छूट जाएगा, मैं सोचूं 100-100 रुपये करके बचावांगे ना, तो भी ऊपर का ऊपर किराया लिकड़ेगा। और के, हमने क्या ना आड़े है ना, वो माटी माटी होना है, बता, आराम तै रहवांगे अपने। अरे काम और कर लिए तू। के? तेरे नाम ते खाता खुलवा ले, आधी तनख्वाह ना उसमें ट्रांसफर कर दिया करूंगा, इकट्ठे हो जाएंगे। मेरे आला खाता में कोन डटण देंगे। ना, ना, थारे धोरै का ना छोड़ूं मैं। और मेरे ती कह दे, इतनी कुण सी हिम्मत ना है। तो जिदे तो आधी तेरे में जाई जाएगी ना, तो मैं 100 बहाने मार दूंगा मैं। अगर मैंने यो तो फ्लैट ले लिया, इसकी आधी हम किस्त कटवावां। इब जाके और उड़े शहर में जाने की बात करो, और ना नुकर करे ने, ना कती उनकी बातां में नहीं आना है, कदे उठ जाने देने का, "सैनी तू आड़े ही रह जा, देख लिए मैं मर्डर कर दूंगी तेरा।" भाई, मैं तो तन्ने बीमारी रख्या हूँ, कड़े जीण दे तू मन्ने। मैं लेके चालूंगा तन्ने, कहण लग रहा, मैं खुद ही कहूँ तन्ने। सुन, मैं है ना सब्जी तार आऊँ गैस पर, परली बड़े बैठे पाएंगे माँ बाबू, तम पूछो, मैं आई। ठीक है, तावली आ जी, गेलो गेल। इब ठीक सै के, उतर गई के बुखार बुखूर? हाँ, ठीक हूँ इब तो, ले ली थी दवाई, आराम है मेरा काल का तो। दाऊ रहे कर आराम तै। आराम। घणी भाजा दौड़ी करी, फिर बीमार हो जाई। मैं के भाजा दौड़ी करूँ थी, थोड़ा बहुत तो कह सुन के तो करवाना ही पड़ेगा। पैर तो कोन टिके तेरा, डक डक हांडी जा सै। ले, डक डक के मैं नुए हांडी जाऊं, लोगां के हांडी जाऊं, अपने घर में हांडू फिरूं कोनी। माँ। हाँ बेटा। बाबू। बैठे हो? बैठे सां भाई। माँ, वो मेरा प्रमोशन हो गया। हाँ, उसका फोन आया था। भाई का? भाई का, हाँ। ये तो बहुत अच्छी बात भाई। और अरे, कड़े हो यार? लखनऊ ड्यूटी आई है मेरी। अरे, घणी दूर होगी बात। तो आण जाण में दिक्कत होगी भाई। आण जाण में टाइम लगेगा बाबू। तो? 8 घंटे लागेंगे रास्ता में, 8 सवेरी, 8 शाम ने, कुण चक्कर काटेगा इतनी दूर? और ओड़े रहा करेगा। तो और के? अरे फिर रोटी टुक्का रे? रोटी तो या जाओगी गेल्यां। ना भाई, बहू ने कोन जाण द्यूं, इस बिना ना तो मेरा जी लागे अर ना मन्ने सरे। माँ, मन्ने सर ज्यागा के, उरे तो भाभी भी है काम करण ने, ओड़े कुण करेगा? अरे तो तन्ने ओड कोड न्यू ही करया था के? तो बाबू, ओड कोड की बात कोनी है, रोटी टुक्का तो इसे ने करना पड़ेगा। हाँ माँ, ये ठीक कहण लाग रहे हैं। उड़े रोटी टुक्का करने पीछे और ऊँ भी गाम में जी ना लागदा मेरा, मैं तो इनके गेले जाऊंगी। ना ए सालू, जी लागण आली के बात है? मन्नै कौन सी कमी छोड़ी कि तेरा जी कोन लागै? सारी चीज आगै तै आगै, सारी हाण सूं सूं रां बेटी। फिर माँ, माँ, तू खामखाई चेप होण लाग रही है। ना बेटा, फिर मैं भी चालूंगी जब बहू जाओगी तो। मेरी बात सुन ले, वो काका आला संदीप देख ले, कितने दिन हो गए बहू नै गेल लेके जा रहा फौज में, उसकी माँ नै तो कदे कोनी अड़ाई। फिर कोनी अड़ाई, उनका इतना कोनी सासू बहुआं का मेल था। के चाहवै है, नू बता दे। आड़ै तो मैं रहूं कोनी, मैं तो जाऊंगी तो गेल। ओड़ै दो जणे का मिलेगा रूम है। अच्छा सुनो, बात सुनो मेरी, आई और ले, बता, नौकरी ला तू इस बहू नै काख में दाबी राख्या करदी रे। फिर न्यू राख्या करदी, मखा मन्नै ठीक लाग्या करदी, माँ सेवा पाणी सही करेगी। इसा यो छोरा लिकड़िया, न्यू कह बोले, तू बेकाम की चेप हो रही सै। उसनै बड़णी नै बुला। ए रजनी, कड़ै आड़ै है के? वो प्रदीप भी होगा, रुक्का मार नै। रुक्का मार। ए रजनी, उरै आई बेटी। बोल, तू के कहती? कहूँ के थी, बात सुन लो मेरी। हाँ। खबरदार है, जिस लुगाई नै गेल लेके गए तो। अरे ना तो फिर मैं अपने पीहर जाकर डटूंगी। अरे तू क्यां खातर झोला ठाणा, मेरा ढूंढ क्यों झाड़ा तू? अभी काम करो, कोई मतलब है, मैं गेल चालूंगी। अरे प्राइवेसी म्हारी भी तो है किमे। अरे फिर के बात होगी, जन्म दे रख्या है, माँ धक्का करी लिया करे। तोड़ घर है यो, धक्का। तो हर जगह माँ गेल ना होया करे। तो मैं कह तो दी, अब तू रह जा, उड़ै कोनी सेटलमेंट होवै सारयां की। किमे भी करो, पर गेल कोई नहीं जागा। और मैं जाके सामान पैक करूँ, कह दो इननै, न्यू कह हम जावांगे, फाइनल है। ठीक सै, तो कह दूंगा मैं, कोई दिक्कत ना मानै तू। हाँ, के सलाह करिए तमने? सलाह या है, हम दोनों जावांगे और ताम उरै रहो। ना भाई। माँ, हर जगह बहू बेटा गेल थोड़ी घूम्या करें, नू भी समझ ल्यो। या बालक सै के बाबू, तू समझावै कोनी? बालक कोनी भाई। मन्नै दिखैं भाई तेरे लक्षण है। माँ बाप खारे लागण लागे तन्नै। कोई खारे कोन लागदे, जिस दिन बड्डी कोठी मिल जाएगी ना, उस दिन सारयां नै बुला लूंगा मैं, तम क्यां खातिर चिंता कर रहे हो? एक बात तो है स्याणा, ये दुनिया तो हाय मारदी देखी, माँ बाप हाय मारदे पहली बार देखी। हाय कोनी मारे ये, इनका मोह पड़ रहा तेरे अंदर। चुप है रह तम तो, मोह पड़ रहा, तेरे बरगी के जाणै मोह नै। तो भाभी, हम के दूर थोड़ी जावां हां, 10-15 दिन में अपने आप चक्कर मार लेंगे। फोन कर लेंगे, किमे चाहिए कि मेरे रुपये भेज देंगे, और क्या चाहो हो? और आजकल तो वो वीडियो कॉल चल रहे हैं, जमा स्यामी दिखी जा आदमी नू ही। इब हमारी जिंदगी में ना जीवां के? बेटी, मन्नै कह दिया ना, मैं तो तेरे गेल चालूंगी, मेरा तेरे बिना जी कोन लागै। ताम क्यूकर उड़ै कर लियो एडजस्ट मस्ट, के कह्या करो ताम। माँ, तू बाळकां आली बात करण लाग रही है, जिद कह दिया तो कोड़ कोनी हो सेटिंग। अरे ठीक सै, दिखण दे तेरे लक्षण हमनै पहली ए। बाबू, लक्षण की कौन सी बात है, मैं गलत थोड़ी। अर या बावली हो रही सै, तू नहीं जाम्या था, अर या बहू नहीं ब्याही थी, जिद के इसका जी कोन लाग रहा था, बावली हो रही सै, या तो धक्का का मोह में पड़ रही सै। धक्का मोह? बाबू, मेरी बात सुन, माँ या नहीं आई थी जिद भी तो रहा करदी तू, अर भाभी री तेरी तो रह। वो अलग बात है। बात है। मैं तो जाके ना मेरा सामान पैक करूँ। तो कोई दिक्कत कोन, तू कर ले, सवेरी जाणा है आपां नै। हाँ, बड़ा ही काम है। माँ। कोनी मानने। हाँ। तम क्यों टेंशन ले रहे हो? मैं हूँ नी थारे साथ। तो या कहूँ भाभी मैं, अब भाई भाभी रहे उरे, पूरी सेवा पाणी। हो रही है। अरे थारा जी मांय आवै कर ल्यो, हम तो जो करांगे, न्यू रह लेंगे। ठीक सै बाबू, मन्नै सामान लेण जाणा है, तड़की जाऊं भी। लिया। क्यूकर रह लेगा, गदड़दणी जवाब दे दिया, जाऊं थी गेल तो भी नाड़े मार। बावली हो रही सै। हाँ भाई, या तो कुलड़ी में गुड़ फोड़ै सै। मेरी बात सुन ले, वो एक तो दे गया आपका जवाब, तू और बता दे, रखेगा कोनी? रखेगा कोनी, किमे बात भी हुई होगी बाबू। अरे एक नै धक्के मार दिए, तड़के तू मारेगा। धक्के क्यों मार दिए? तो कहण लाग रहा, मैं को रू राड़ा को ले जाना। अरे बदली होगी, कड़ै लखनऊ, कड़ै होगी। हाँ। मैं कहूँ थी माँ, मैं गेला चालूंगी, मैं नाटगे धणी बीर दोनों, बोल्या, ओड़ै तू के करेगी, ओड़ै जगह कोनी रहण नै। नहीं राख दिया तेरा मान सम्मान। अरे समझ में कोनी आओ इसका। समझ में आ रही है मेरे तो। माँ। हाँ। मन्नै पहले कोनी करी के तेरी सेवा? ए, करी तो थी सेवा, सेवा तो। तेरली सेवा कोन दिखा इसनै? बाबू, ईब दिख जाएगी। बिक जांदी फेर इब ओड़ै लखनऊ। ना रे, न्यू धक्का तो कुकर बिक जूं, जद जवाब देगे। तो माँ, या बात पहला सोच ले रे, ये जवाब तो पहला भी मिला करदे, फेर तन्नै आगे पाछे एक ए चीज दिख्या करदी, तन्नै म्हारी कदे सुणी ही कोनी। अरे डटे लक्षणां सरगी। लक्षण के है इसमें, लक्षणां के बात है? क्यों तू ही बात मारी राख्या करदी उसकै? कोई बात नहीं बाबू, यो तो मोह पड़ जाए बस, किसी का छोटी में हुआ, किसी का बड़ी में हुआ है, इसमें माँ की के गलती है? सही कहवै रजनी, बस उसके आदत सी पड़ गई। अरे इब मन्नै रहणा थार धोरै पड़ गया बेटी, थारी बाण गेर ल्यूंगी मैं तो। जो तो माँ, मामी कद कोन नाटदे तन्नै राखण तै, ना पहला नाटे अर ना इब नाटदे। अर जितनी सेवा होगी ना, उतनी सेवा करांगे तेरी। अरे भाई। माँ, सेवा सेवा नहीं करेंगे, तेरा ऐन जी भी लगावेंगे यहाँ सी। एक खुशखबरी सुनाऊं के तमने? हाँ। मैं पेट तै हूँ। अच्छा है, या तो बड़ी अच्छी बात सुनाई तन्नै। हाँ माँ। फिर तो जी लाग जेगा, पोता होए चाहे पोती, खिला ल्यांगे। इब इनका रुमान ना करे तो जाण का। माँ, जाणिये ने नी, कोई नी रोक सकदा। इनका जी में आ रही है, अर ये जाए बिना डटे भी कोनी। जी में तो के घूमण जावे, बदली होगी, चल ओड़े जाणा तो था ए। बदली होगी, यो के नाम है प्रदीप भी जा सका था एकला। फिर वा रोटी टूक आली मुश्किल, इसने कदे पोया नी खाया नी, तो फिर भी कर ले है। अरे या तो बावली हो रही सै, न्यू बता इसका शहर में जी लाग जाएगा के? या बात इब्बे कोन समझ में आवे, हैं? जाए पाछा बेरा पाटेगा। पाछा उड़ै तै पूंछ ठा के भाजेगी। हाँ। चलो तुम माँ के पीछे क्यों पड़ गए जा? अरे भाई, टेम पर गोली दवाई दुवा दिए और माँ ने तो इब किमे नी टूम कराणी, टेम पर टुकड़ा दे दियो, ला ल्यांगे जी, आड़े लाणा सही कहवै। तो मामी कोनी नाटदे माँ, तन्ने क्या ही नहीं। माँ फिर मुंह तार के क्यां तै बोले है, राजी राजी बोल ले। ना बेटी, राजी हूँ मैं, इब तो आड़े मरणा आड़े जीणा, कोनी जाऊँ मैं किसे मामी जाण भी कोन देवां रे, तू जावर तो भी। ना, वो किसे ने कहा था नी, खोटा बेटा और खोटा पीसा टेम पे काम आए करे। मेरे आज तामे काम आए हो। अक्ल तो आऊंगी इसका, ऐसा ऐसा आऊंगी। है नी? हाँ, है नी? कोनी, हाँ।